यादव जी हो हमारा के सूद चाहिए, दूहल तोहर भैंसी के दूध चाहिए। अरे करे जा का हो? जितना दूध दही खैबू उतना हम खियाई। अच्छा? ओकरा खातिर भागल ना हई। आ यदि हमरा के छोड़लू न तो हम हीर हई। हम संतोष पागल नहीं। अरे न बुझे यदि तू चिरई उड़न बाज हो त बुझली हमरद हम हई अहिरान हो। अरे जिया तू जानत हुआ कि हम ग्रेड ए पढ़ नहीं। जितना होई हो हमसे करे जा, हनु? दूध दही खोवा खियाई हो।